14 मार्च है अॼु दरियान जो आलमी ॾींहुं आहे। समूरी दुनिया में अॼु दरियान जो आलमी ॾींहुं मल्हायो पियो वञे। फिशर फोरम हर साल इहो ॾींहुं मल्हाईंदी आहे, पर असां इहो ॾींहुं पूरा 14 ॾींहं जी मुहिम करे मल्हाईंदा आहियूं। हिन दफ़े बि इहो ॾींहुं जेको आहे 1 मार्च खां वठी 14 मार्च ताईं मल्हायो वियो आहे। हिन अॼु 14 मार्च दरियान जे आलमी ॾींहुं जा जेके मुतालबा आहिनि उहे त असीं चवंदा सिंधु दरिया खे बहाल करण जो हक़ ॾिनो वञे। सिंधु दरिया जा कुदरती वेकरा जेके उहे बहाल कया वञनि। सिंधु दरिया ते हाणे को बि डैम जेको आहे सो न अॾियो वञे, उहो चाहे कालाबाग डैम हुजे, बादशाह डैम हुजे, अखोडी डैम हुजे, को बि डैम हाणे जेको आहे सो सिंधु दरिया ते न अचणु घुरिजे ऐं सिंधु दरिया जा कुदरती वेकरा बहाल करे सिंधु दरिया खे पंहिंजे आख़िरी मंज़िल ताईं पहुचणु ॾिनो वञे। इंटरनेशनल रिवर्स डे ऑफ एक्शन आहे, जंहिंमें जेको आहे सॼी दुनिया में इंटरनेशनल रिवर्स डे सेलिब्रेट कयो वियो आहे। 14 मार्च ते पूरी दुनिया जेको आहे दरियान जो आलमी ॾींहुं मल्हाईंदी आहे। उन में सिर्फ़ु ख़ुशी न बल्कि हीअ असांजो जेको आहे रोज़गार आहे, असांजो जियापो आहे। त असां ख़ुशी सां गॾु गॾु इहो ॿुधाईंदा आहियूं कि उन दरिया ते कहिड़ा ज़ुल्म थी रहिया आहिनि, असां पंहिंजे रिसोर्सिस खे कीअं बर्बाद करे रहिया आहियूं, कीअं असां पूरी दुनिया में जेको आहे हिकिड़ो दरिया खे जेको आहे कॉर्पोरेट तौर ते इस्तेमालु करे रहिया आहियूं, इंडस्ट्रीज़ लॻाए रहिया आहियूं ऐं उनजो फ्लो जेको आहे नेचुरल फ्लो उन खे रोके रहिया आहियूं। त अॼु असां ख़ुशी बि मल्हायूं था, उन सां गॾु गॾु उन ते थियल ज़ुल्म खे बि हाईलाइट कंदासीं कि इहे सभु रोकिया वञनि ऐं दरियान खे आबाद ऐं आज़ादु कयो वञे। अॼु असां दरियान जो आलमी ॾींहुं आहे 14 मार्च पाकिस्तान फिशर फोरम पंहिंजी रवायत खे बरक़रार रखंदे 1 मार्च खां वठी हर साल जीअं 14 मार्च ताईं हिन जेको आहे से पूरा 15 ॾींहं सेलिब्रेट कया आहिनि, जंहिंमें कल्चरल एक्टिविटियूं सुजागी जा मुख़्तलिफ़ असांजी एक्टिविटियूं थी रहियूं आहिनि। लॉन्ग मार्च, शॉर्ट मार्च जेका आहिनि ऐं सेमिनार जेका आहिनि, प्रोवेंशनल डायलॉग बि इन ई मुहिम जो हिसो हुआ। अॼु जीअं त दरियानि जो आलमी ॾींहुं आहे ऐं असांजी जीअं दरियानि जी बहालीअ वारी तहरीक जेकी आहे ख़ासि कर असां ई सम्झूं था त सिंधु दरिया जेको आहे उहो सिंध जे लाइ हिकु साह जी नस जी हैसियत रखे थो ऐं असांजो ई मुतालबो आहे त जेतिरा बि दरियाए सिंध ते डैम ठाहिया विया आहिनि ऐं जेका बि उन ते कट लॻाया विया आहिनि त उन मां जेको आहे से दरिया जो सिंधु दरिया जो जेको कुदरती ऐं फितरी वहिकिरो आहे उनखे बहाल कयो वञे ऐं उनखे जेको इंसान ज़ात वारा जेका हक़ आहिनि से उनजा तस्लीम कया वञनि ऐं उन्हनि खे जेको आहे फौरी तौर ते जेको आहे अमल दरामद करायो वञे। दरियान जो आलमी ॾींहुं आहे सॼी दुनिया में। उन मौक़े ते समूरी सिंध खां जेके बि लाड़ वारा ज़िला आहिनि उन खां माना सांगड़, कराची, बदीन, ठट्टो, केटी बंदर सभिनी पासनि खां पंहिंजा माहीगीर मलागर थिया आहिनि। पंहिंजे दरिया जो जेको आलमी ॾींहुं आहे समूरी सिंध में समूरे बल्कि पाकिस्तान में मल्हायो वेंदो आहे। हीउ इंटरनेशनल डे आहे ऐं हीउ ईअं सम्झो त मल्हाहनि जो ॼण त ईद जो ॾींहुं आहे ऐं सभु मल्हाह पंहिंजे हिन खे ईद जो ॾियारो करे मल्हाईंदा आहिनि, छो त हिन माहीगीरनि जो मल्हाहनि जो जेको रोज़गार आहे हिन सिंधु ते आहे, हिन दरिया ते आहे, हिन करे हुनखे हीउ तमामु घणो वॾो ॾींहुं करे मल्हाईंदा आहिनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk